भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ कै राम राम। पहले हम सुण्या करते कि ब्याह तै पहले भाई छोरा छोरी घर तै भाज गए, भाज कै उननै कोर्ट मैरिज कर ली। उसके पाछै धीरे धीरे केस आण लाग्गे कि लव मैरिज करी थी किसे छोरी नै या छोरे नै, ब्याह होया पाछै लव मैरिज करण के बाद फेर प्यार होग्या किसे और के गैल, लिकड़ लिए, बध लिए लेकै। उसके बाद केस आण लाग्गे कि भाई बाळक होया पाछै भी किसे की नीत डिग जा है अर उस उम्र में भी लुगाई प्रेमी के साथ फरार हो जा। टेम थोड़ा हा और बदल्या, लुगाई का बाळक ऊपर नै हो जा है, ब्याहण थ्याण जोगे हो जा है। तो एक इसा केस कोई दिन पहले लिकड़ के आया, ब्याह तो करणा था खुद की छोरी का। देख आई दामाद नै, सर पै हाथ धर आई, फोन पै बातचीत होण लागी, छोरी घाट बात करै, सासू फालतू बात करै। कोई दिन में सासू दामाद नै लेकै फुर्र होगी। गाम कट्ठा होया, ब्याह की तारीख थी, उस दिन उल्टी आई, आके न्यू बोली, "ये मेरे जो बाळक सै, इसनै ये मेरा घरआळा ए पाळ लेगा। मन्नै तो प्यार प्रेम का इब बेरा पाट्या है, मैं तो जाहलत भरी जिंदगी जी री थी।" कोन्या मानी, गाम आळां नै समझाई, पुलिस थाणे में कह के लिकड़ गी, "मैं तो प्रेमी गैल भाजी थी, दामाद जो मेरा है, जिसकी छोरी गैल, इसकी छोरी गैल ब्याह होण आळा था, उसनै और कितै ब्याह दियो, इब मैं इसके साथ जिंदगी बिताणा चाहूँ।" इस ढाळ की घटना आई तो आपां तो इसनै मानना है अचरज कि भाई दरअसल निम्नतम तै निम्नतम स्तर की घटना होगी भाई, ये तो माड़ी बात होगी। लेकिन जो इस ढाळ के प्रेम प्रसंग में फंस रहे हैं या फिर जिनका प्यार प्रेम चाल रहा है, उसमें गाढ़ापण हो रहा है, समाज की बंदिशें तै अक बै लोग के कहेंगे, जग हंसाई हो जाएगी, तो वह दबे पड़े थे। इब ये सासू भाजण लाग्यां पाछै सारी सासुआं में हिम्मत आगी, अक वा भाज सकै है तो थम भी क्यों नहीं भाग सकती? थारा किसे के गैल प्रेम प्रसंग है, चाहे गाम का ही वो बेशक हो, बाळक ब्याहण जोगे बेशक हो रहे हो, तो थम भी क्यों ना इश्क लड़ाओ? जिंदगी एक बार मिली है, आम भाजण आळी बात होएगी, कोई बड़ी बात रही नहीं। एक नै करके दिखा दिया, देहळ खुलगी, अरे तो बस छुटणा है, काकर पाड़नी है। तो भाई, आज जो थारे तै वारदात बताऊंगा, थम न्यू कहोगे भाई, खुले पर्दे हो गए हैं भाई, सासुआं के कत्ती एक्यूरेट तरीके तै एक एक चीज नै देख कै घटना नै खुद ही अंजाम बुढ़ापे में भी देण लाग गी। उत्तर प्रदेश का जो बुंदेलखंड एरिया है, ललितपुर जिला अर साकरवार कलां गाम है। एक महिला के चार बेटे, चारूं ब्याह राखे, पोते पोती हो रे, उम्र हो री 55-60 के करीब। भगवती नाम, भगवती के पति का नाम हरिराम। गाम का 30 साल के एक जवान छोरे के गैल प्रेम प्रसंग चाल रहा कई सालां तै। जब न्यू बेरा पाट्या अक सासू भाजण लागी अर समाज में बेरा पाटण लागी, या कोई बात बड्डी नहीं रहवै, एक नै करके दिखा दिया तो थम भी क्यों नहीं अपणे प्रेम नै प्याण खातर। 55 तै 60 साल की भगवती 30 साल के कृष्णपाल झा नाम के माणस नै लेके, एक जवान छोरे लेके भाज गई, जिसके पोते हो रे, पोती हो री, चार बहू घर में। वा लुगाई बुढ़ापे में गाम के 30 साल के कृष्णपाल नै लेकर फरार होगी। बात उरै कोन्या, बात इसतै भी आगै है। घरआळां में देखो मनमुटाव हो जाए रे, बुढ़ापे में भी बाचड़ पड़ा रे, न्यू कह रे, भाई बुढ़ड़ा का तो बाळकां के सा जी हो। हरिराम अर भगवती कई बै घुळ लिया करते, घुळ के कभै कुण सा छोरा धोरै डगर जाए, यो कुण सा धोरै, अर बाद में बोलचाल हो जाया करती। प्रेमी के साथ प्यार प्रसंग चालण लाग्या तो वो तो भाई प्रेम भरी बात करै, या सारा दुखड़ा उसतै बतावै। प्रेमी न्यू कह, कृष्णपाल न्यू कह, बड़ी माड़ी हो री तेरै गैल तो, तन्नै तो बुढ़ापे में भी नहीं जीण दे, तन्नै तो जवानी का टेम तो बस काट्या है, जिया थोड़ी है तन्नै वो। ईब मैं तेरे साथ हूँ, के करणा है, ईब तू जिंदगी जी ले। मतलब 30 साल का कृष्णपाल भी 55-56 साल की या भगवती थी, इसके साथ भी पूरी ढाळ तै प्रेम में डूब रहा। उम्र की कोई बंदिश नहीं, उननै भूल गया। के करण लाग रहे हो थम? समाज के कहेगा, लोग के कहेंगे, गाम गुआंढ के कहेगा, उसनै एक ओड़ नै धर के ये आगा का राह देखण लाग गए। दोनुआं के बीच में गहरी बातचीत चालै। आजकल फोन थमने बेरा है, बस सब सोशल मीडिया चलावै हैं। हेलो करया पाछे पहले तो वॉइस कॉल हो जाए, अर पाछे भाई वीडियो कॉल, अर पल पल की खबर। हेलो मारते ही भाई गाम का है तो भाई कित जाणा है, के करणा है, के प्लानिंग है, फोन पे ही बात हो जा अर मुंहजबानी भी हो जा भाई धोरै बैठ की भी। किसे बहाना, किसने शक लाग यो माणस क्यों आवा है? बुजुर्ग महिला जिसके पोते हो रहे, पोती हो रहे, उसके ऊपर किसका डाउट जागा? मन्ने थम न्यू बता दो ना। लगभग लगभग आज इस वारदात ने जब या नोटिस में आई, 2 महीने हो लिए। हरिराम न्यू सोचा, अर ये बाळक थे, ये न्यू सोचे भाई रूस के गई है तो अपने मायके चली गई होगी या फिर और बहाना के डगर गई होगी, रिश्तेदार में किते डगर गई होगी। डगर जाया करे बात चढ़ के, भाई बुजुर्ग हो रही है, अपना कोई दिन टेम वो तो बताया होगी, फिर जी राजी हो जाए, उल्टा आ जाएगी। 10-15 दिन में आ जाणी थी। फिर इनने टोह भाली करी, बहुआं ने अपना बक्सा संभाला, भाई 5-7 दिन में, 10-15 दिन में टूम ठेकरी देख ली ही। तो वह हाथ घाल्या गुल्लक, गुल्लक में पाए न कम में। जितने भी सोने की टूम ठेकरी थी, चौधर करया करती चोखिया, सारा इसका मुट्ठी में था, घुमाया करती आंगली पूरा परिवार में। चारों भाइयां की बहुआं की फिरकी बनाया करती, सारी टूम ठेकरी घाल के गोज में, झोले में घाल के, अर प्रेमी कृष्ण पाल गैल भगवती लिकड़ ली घर तै। इनने जब टूम ठेकरी नहीं पाई तो इनका डाउट आया, भाई कोई चोर ले गया। आजकल शनाख्त तो रहे हैं भाई, बेरा तो पाटा जा है, चोर ले गया तो एक की ले जाए, दो की ले जाए, तीन चार, चारू बहुआं की टूम ठेकरी में ले गया है, तो मतलब घर का एक माणस था, भेद था। फिर इनका सीधा डाउट गया, भाई भगवती भी 10-15 दिन तै जा रही है, 20 दिन तै जा रही है, बूझ ताझ ल्यो रिश्तेदारी में कित जा रही है। सारी रिश्तेदारियां में छोरी छापरियां धोरै, सारा किते जित जित जा सके थी, संभावना थी जाण की, फोन कर लिया। भगवती किस्से भी रिश्तेदारी में नहीं पाई। इनका शक और गहरा हो गया कि भगवती का एक काम है ये टूम ठेकरी का भी। और कुछ भी हो, मसला दूसरी ढाल का है। आजकल घटनाक्रम चाल रहे हैं सासुओं का बाजण का, तो हो सके है इसका भी किते टाका फिट हो। थोड़ी मोड़ी तो देखो जाणकारी बहुआं नै होए जा है, तो बहुआं नै थोड़ा हा हरिराम का कानां में घाल दी, अपना घरआला था, हरिराम के बेटे थे, उनका कानां भी घाल दी। है किमे डाउट लाग्या करता, वार्तालाप सी होया करती, किते न किते बतलाया करती। तो के रहा भाई अगला, ना तो रिश्तेदारियां में, ना इसा कोई संपर्क सूत्र लेके जा रही, उसमें बूझ ले कित सै। टूम ठेकरी भी गायब घर तै, जो कमाई यार, चार बहुआं की, ब्याह करना चार बाळकां का, तो कितना खर्चा हो जाए। वो सारी की सारी, सब ती महंगी चीज तो ये हो है ब्याह शादियां में, इन्ना का खर्चा फालतू लाग गया है, तो सारी एकदम जा तो परिवार ने यार न्यू नहीं लाग गई, या की बनी, पूंजी तो डूब गई थारी, कितना कमाओगा। तो भाई निश्चय करे सारा ने बैठ के। अब भाई गड़बड़ तो सारी की सारी इन बाळकां तै इकट्ठा करके थारी माँ में है, भगवती में है, उसने हाथ फेरा है अर संभर लेगी सारा सौदा न, अर किमे न किमे गड़बड़ में गई है। अर जी ढाल ये घर आली बहू भी बता रही है, उसका किसे न किसे गैल चक्कर था। नाम भी लिकड़ का आ गया, अक यो माणस है कृष्ण पाल। तो भाई आगे तो राह यो है भाई, ढूंढवाओ किसे तरह, गाम गुआंढ तो कित ढूंढा भाई, कित ढूंढण जा जिसका बेरा कोन्या। पुलिस आला धोरै गया, इनका मेरे ख्याल तै जखोरा नाम तै थाना लागे है, थाने में जाके रिपोर्ट लिखवाण हरिराम पूज गया। न्यो और न्यो लगभग 2 महीना हो लिया, हमने सारे टोटो भी छक लिए और बेइज्जती के मारे ना हमने बताई कोनी, बात दाबी राखी। घर तै टूम भी गायब सै और भगवती की उम्र थी या जिक्र करण की बात तो सै कोनी, उसने ढूंढवा दो। इंचार्ज आया उठ के, बोले, थमने इब भेद लाग गया? बोले, हमने तो इब्बे भेद लाग गया। बोले, हमने तो पहले का ही बेरा था। हरिराम और वो सारे कुणबे आले मायने देखें पुलिस आला के, बोले, थमने के बेरा? बोले, भाजण ती पहले म्हारे ते बताई गई है। कान खड़े हो गए, तो या थारे ती के बतागी? म्हारा घर की वारदात के बताई गई है, बताओ तो फिर, अपना मुंह तो खोलो। कृष्ण पाल गैल घर तै भाज की गई है, जाती जाती न्यू कही गई है, मैं हरिराम तै पा ली दुखी, अर मैं अड़ै इब रहूं कोनी, अर मेरा प्रेम प्रसंग है इस गाम के कृष्ण पाल जो 30 साल का नौजवान छोरा है, अर हम दोनों अपनी मर्जी तै भाग रहे हैं, अर ब्याह करांगे, लव मैरिज करांगे, हमें ढूंढने की कोशिश न करी जाए। पूरे होशो हवास में बयान दे की थाना में तसल्ली तै घर तै लिकड़ गई। इब सारे एक दूसरे कान्ही मुँह कान्ही देखैं। बहू भी नीचे नीचे एक बार तो हंसी भी आवै। फिर न्यू भी दुख भाई, बतावां की ढाली गाम में जाके या बात जो पुलिस वाला ने बताई, भार्या हो गया इननै घर पकड़ना। हाथ जोड़ कर न्यू कह के आए पुलिस आलां तै, अक भाई टूम ठेकरी गायब है, थम रिपोर्ट लिख ल्यो, घर तै चोरी का यो मामला है, उसनै बुलाओ किसे ढाल, इसनै केस इस ढाल का बना द्यो भाई, गांव का युवक है, उसनै बहला फुसला के ले गया, म्हारी इज्जत बच जाएगी, ना तो या कार इसी है जो पीढ़ियां ती खड़ी रह जाएगी, गांव में कोई बोलण ना देगा। इब घर तै बहू भी लिकड़ै है, बेटे भी लिकड़ै हैं, बैठकां माणसां में बैठणा भी पड़ै है, कूड़ा करकट गेरण भाई बहुआं नै भी जाणा पड़ै है। सारा किते भाई गाम गुआंढ में तो सारे ढाल काम चल रहा, थमनै बेरा ए होगा। इब वह बहू घर तै लिकड़ै क्यूकर? पोते पाती हैं, उननै देखते भी गाम वाले न्यू कहण लग जाए, भाई, इकी दादी थी, वा भाजगी। पुलिस आलां तै हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करके आ गई, म्हारी रिपोर्ट लिख ल्यो। पुलिस वाले बोले, भाई, देखांगे, शनाख्त करांगे, पहले जांच करांगे, के बेरा थम झूठ बोलते हो, टूम ठेकरी ना लेके गई हो। पहले भी इसा केस आता रहे हैं पुलिस आलां धोरै, तो मान ले भाजै हैं मरजी तै, फेर ढूंढवाण के मारे न्यू कह दे हैं, भाई, रुपया लेके भाज गई, टूम लेगी घर तै, सारे जेवरात ठा के भाजी है। तो चोरी की रिपोर्ट लिखवाण के जरिए उसनै ढूंढ लेंगा, या कोशिश हो। तो पुलिस आलां लाग्या, भाई, मसला पहले ए बयान दे के जा रही है तो हल्का है, तो उननै ठंडे बस्ते में गेर दिए, ये घर नै आ गए। हाँ भाई, हम इतला कर देंगे और थाने में किते पाओगी तो ढूंढ ल्या देंगे। ईब घर नै आया पाछे सारे बतलाण लागे, बात न्यू है, जो पुलिस आलां नै बेरा है तो और किते बात भी जागी, या बात मीडिया आले बूझण लाग जाएंगे, उन धोरै भी जागी। गाम का मौजूदा आदमी है, उत तै इतला पहले कर राखी सरपंच तै, मुखिया तै, मुखिया पुलिस आलां धोरै बूझेगा तो मुखिया तै तो बतावेंगे, सरपंच तै तो बताणी पड़ै है कि सरपंच धोरै तो मदद ली है, उस ढाल उस पत्राचार तो का माध्यम तो वह है भाई। तो बात घर तै ही कोनी रही, बात गाम में आ गई, किस्सा के थ्रू I हो, सारा गाम में सरसराट हो गया कि भगवती बुढ़ापे में 30 साल के गाम के छोरे लेकर भाज गई। पोते हो रे पोती हो री, वो खिलाण की उम्र थी, उनकी परवरिश करण की उम्र थी। इस उम्र में हरिराम इब थाने के चक्कर काटता काटता बावला हो गया। इनके बालक नौकरी ड्यूटी पर जाता है ना, तो फिरनी पर के लिकड़ के गाम में कोई राह ढूंढण लाग जाए। हाँ, जित माणस बैठे ना पावे, उस जगह का लिकड़ै। मोटरसाइकिल पर जाणी आले हेलमेट पहर ले हैं और गाड़ी चलाणी है, जिन धोरै गाड़ी है, वो भजाई काढ ले। बहू जब घर तै लिकड़ै, तो उननै इब न्यू कहा, वह खुद इनका स्टेटमेंट आया कि शर्म आण लागी। गाम की लुगाई न्यू बूझै, थारी सासू पाई के? आए, भगवती कित गई? बेरा है लुगाइयां नै, पर कई तो मजाक के तौर पर कई न्यू बूझण लाग जा, आई के ना आई, के समाधान रहे, खबर लेने के मारे न्यू कह दे हैं, के रहा थारा, बात बताओ, भगवती पाई के ना पाई, टोह चाल रही है कि ना चाल रही है, के रहा उसका, किसके गैल भाजगी, बात तो बताओ। बेरा हो, फिर भी गामां के माणस बूझण की पूरी कोशिश करया करै। तो न्यूए सारा गाम की लुगाई इन बहुआं धोरै बूझै हैं, अर सारा गाम के माणस हरिराम धोरै भी बूझै हैं, अर बालकां धोरै भी। तो हरिराम नै खुली कर दी बात भाई कती। हरिराम नै न्यू बता दी, भाई, म्हारै गैल या कार्रवाई बण रही है, मेरी बहू बुढ़ापे में गाम के जवान छोरे लेकर भाजगी, अर लिखत में इसनै पुलिस आलां तै, सीनियर अधिकारियां तै भी एप्लीकेशन दे दी, लेकिन टोह ही नहीं पा रही। तो ईब इसनै, आपकी स्क्रीन पर तस्वीरें देख लो, उम्र देख लो हरिराम की, तो इसकी घराली की उम्र के होगी? इस उम्र में इसकी घराली भाज गई है। तो यो मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जो उत्तर प्रदेश के हैं, उन तक गुहार लगाई है इननै कि भाई, मेरी बहू नै ढूंढ के ल्याओ, बेइज्जती माच गई। या बात पूरे हिंदुस्तान में जा ली है। ईब किसे न किसे ढाल उसनै उल्टा ल्याओ, म्हारी इज्जत बच जाएगी, हम बात नै दाब लेंगे गुद्दड़ तले कुछ भी करके, ना तो घर तै लिकड़न का राह नहीं रह रहा। भाई, सुननी चाहिए, योगी आदित्यनाथ नै सुननी चाहिए, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नै तत्काल इमरजेंसी बैठक बुला के भाई भगवती ढूंढनी चाहिए। भगवती की बात लिकड़ गई, अगर भगवती वापस नहीं आई यार, घेर घोट के ले भी आया, और जो बात बन गई वा दामाद गैल भाजी थी, उस लुगाई आली आती इसनै न्यू कह दी, मैं तो ना रहूँ हरिराम गैल, मेरी मर्जी तै भाजी थी, फेर जाऊँ, आए गैल रहूँगी कितै, नया घर बसाऊंगी। तो या बात जब बैठ जाएगी ना सारी सासुआं में, तो अगली सासू के कर देगी? पोते के बटेऊ ढूंढण खातर, पोती के बटेऊ ढूंढण खातर, उका गैल भी कोई भाजगी तो फिर के कर लोगे? अगला स्टेज तो बहुत खतरनाक हो जाए, ये तो कोरोना जैसी बीमारी होगी। एक के बाद एक लिकड़ के आवै है, एक बार ठीक हो जाए, ठीक करण की कोशिश करै, आगला उस तै भी भयंकर लिकड़ के आवै है। मतलब निम्नतम करण का, ना तो उम्र की लिहाज रही, ना रिश्ता का लिहाज रहा। ये भी इसके घर आले नै भी मुश्किल, पूरा परिवार नीचा न्याड़ कर गाम में लिकड़ै है। तो देख, बेइज्जती तो यार, कानून इब के कहेगा, कह दी पट दे पुलिस आला नै, हम के करां भाई, मर्जी तै भाजी है तो हम किसकी ढूंढ ल्यां था? तो मर्जी तै जो कोई माणस काम करै है, उसनै हम क्यूकर रोक सकां? कानूनी प्रावधान है, गाम के दो लड़के लड़की भाजै हैं तो समाज तो उसनै सामाजिक तौर पर सै भी वा गलत, सेम गोत्र के भाजै हैं, लेकिन कानून तो ना मानता। कानून तो वा प्रोटेक्शन मांग ली तो सुरक्षा भी दे है। एक्स्ट्रा मैरिटल अफेयर जब तक वैध होया है, मतलब सुप्रीम कोर्ट नै न्यू कही है, भाई थम शादीशुदा होते हुए भी किसी और के साथ रिश्ते राख सकते हो, बणा सकते हो, लिव इन रिलेशनशिप में रह सकते हो, जब पाछै भाई पांख बुढ़ियां का अर बुढ़ियां का भी जामण लाग गया। कसूर एकला महिलाओं का नहीं है, ये केस दूसरी तरफ के भी खूब आवैं हैं। लेकिन माणस पहले इस ढाल के काम कदे तै करते आ रहे हैं, लुगाई इब करण लागी भाई खुल कर। अर सासू ये काम कर दे है तो भाई शर्म तो न्यू समझ ले बेच खाई। जब पोते हो रहे हैं, पोती हो रही हैं, फेर भी आशिक गैल, प्रेमी गैल भाज जा है, टूम ठेकरी चारूं बहुआं की ले जा, फुल चौधर घर नै दे राखी, जब तो बेरा था किसका के दे रहा है। अर ज्वाइंट फैमिली तो कितनी बुरी कार होगी। भैया, बीमारी उरै डाटणी चाहिए, ना तो आगला वेरिएंट, इसका आगला वायरस होगा, उसका के बेरा इलाज पावै के ना पावै। भयंकर बीमारी चाल गई है। कमेंट करके बताइयो, भगवती क्यूकर पावै? भगवती नै किसे न किसे ढाल उल्टा ला कर उसनै फैमिली में वास्तव में मिलाओ, उसनै परिवार में उल्टा है। कटाक्ष नहीं करियो भाई, हांसी मत ना बणाइयो इस बात की, ना तो अपणा ए केसां का नुकसान है यो। किस उम्र में भाग जाएगी बालकां नै छोड़ के, बेरा ना के होगा भाई। उस बेशक खुंड तो कुछ नहीं रहा, लेकिन इज्जत तो दागदार होगी। कदे तै न्यू कह्या करांगे, फलाणा की इनकी दादी थी भाई वा, उस उम्र में भाजगी थी, इनकी माँ थी भाई वा, बुढ़ापे में गाम के लेके भाजगी। चर्चा तो चलेंगी, गाम के लेके भाजी है तो और फालतू चर्चा चलेंगी। सारे उत्तर प्रदेश में, सारे अपणे देहातां में, पूरे देश में यह खबर फैल रही है कि भाई आज एक नई कार होगी है। कमेंट करके बताइयो भाई, यो वायरस क्यूकर रुकै। नमस्कार।